जाइब हम जरूर है याहे मिलल बा भंगेरी हो बाबा, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर है याहे मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा। कमर सजाई देवघर, कमर सजाई देवघर, कमर सजाई देवघर, कमर सजाई देवघर, जाइब हम जरूर है याहे मिलल बा भंगेरी हो बाबा, मिलल बा बुरा हो बाबा, नसबे में चूर है याहे मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा। केहू कहे वो घरदानी, केहू भिखारी, केहू पे है ओढ़र दनी, केहू भिखारी, केहू कहे वो घरदानी, केहू भिखारी, केहू पे है ओढ़र दनी, केहू भिखारी, केहू कहे खेत नहीं हो, केहू कहे खेत नहीं, बाकी एको धूर है याहे मिलल बा भंगेरी हो बाबा, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी हो बाबा, नसबे में चूर हो, मिलल बा भंगेरी। बोलो बोलो साचे दरबार की उमापति महादेव की, अपने अपने माता पिता गुरु महाराज की, साचे दरबार की जय जय हो। श्री सीताराम जय राधे श्याम। अब क्षमा करियो, अभी यहाँ सब सुने रहो न्यू माँ भगवती धर्म गाथा, भगत मंडली गायक पंकज पंजियार, ग्राम पंचायत बिलवारा, प्रखंड सिमरी बख्तियारपुर, जिला सहरसा। आज नमूना कलाकार के स्वर महोत्सव यूट्यूब चैनल के माध्यम से और फेसबुक पेज के माध्यम से पंकज पंजियार ऑफिशियल यूट्यूब चैनल वो पंकज पंजियार सहरसा, पंकज कुमार पंजियार फेसबुक पेज के माध्यम से ऑडियो वीडियो भगत मोबाइल में देखे एवं सुने है। हमारा मंडली से जे भी गलती भेले सब बच्चा समझ के माफ करवाए। अहिना सब आशीर्वाद दियो, अहिना सबके चरण के सेवा करते रहो। बोलो बोलो साचे दरबार की जय, भक्त और भगवान की जय। जय जय हो। श्री सीताराम जय।